श्रीगोविन्दप्रभोस्तोत्र अनुचितकलहाचा सङ्गफेणीमनाचा करपद मम दी श्रीप्रभो दिव्यवाचा श्रवणनयनभावि दक्षता सत्यवाच

गुरु हरीचा, तो प्रभु तु प्रभुदिव्यवाचा विकासी मार्गिका हेतुराशी भाव भावी मुनीचा परम गुरु परमगुरुहरि तो प्रभु दिव्यवाचा तव नगरपतस्था वेचदी दे शुभस्ता मम धनरहितस्ता श्रीप्रभुभक्तिसंस्था गहनमुनिवरा च दानि तु परमगुरुहरि तु प्रभुदिव्यवाचा तव हनहि ननिन्दा दूर्घानि प्रमादा जडमतिहतमोदा स्थापिता मार्गसादा सकलजनमनाचा कर्षिता दुर्जनाचा परमगुरुहरि तु प्रभुदिव्यवाचा तव पुरगमनार्था मार्गदेसमर्था गतिसकलभयार्था रिक्तचोरि कदार्था मम शरणागताचा तारिता तु चिसाचा गुरु हरिचा ो प्रभो दिव्यवाचा परकरगतसूत्रे कार्यमाझे चरित्रे अकयितकरीमन्त्रे गूढजो लोकतन्त्रे अतिकुटिलमनाचा हारिता तूचि चि साचा परमगुरुहरि तु प्रभो दिव्यवाचा भज भज परमेशा गुण्डमाख्यादि श्री भज भज सकलेशा श्रीनिवासा महाश्री कृमिधिपदरोचा भावभावि मूलाचा परमगुरुहरि तु प्रभो दिव्यवाचा बहुपयबहुरूपा देवतानन्दरूपा प्रतिगृहि बहुरूपा खेळता स्वस्वरूपा विगळितसुखाचा दानिजो मङ्गलाचा परमगुरुहरीचा च तु प्रभुदिव्यवाचा प्रभु मम जय दे विज्ञता देदे दे दे, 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 दे। शरणागत कृताचा बोधदाता सदा च परमगुरुहरी च तु प्रभो दिव्यवाचा जय जय भगवंता श्रीप्रभु दिव्यवन्ता, सुरनिकरशिवन्ता, सर्वदा साक्षीभूता गणितपरसुखाचा बोधशीला सदाचा, च परमगुरुहरि तु दिव्यवाचा। प्रभुपरशिवघे घे वादियादर्पघे घे खळतरजयघे घे दुर्जनामानुघे घे बहुकृतविनती चा परम गुरु परमगुरुहरि चा तु प्रभुदिव्यवाचा परम परमगुरुहरि तु प्रभो दिव्यवाचा परमगुरुहरी च तु प्रभो दिव्यवाचा इति श्री गोविंद प्रभु अर्पणमस्तु